हे मोर नवा वीडियो में। जे संगवारी मन सब्सक्राइब नहीं करे होही ना, ओमन जाके हमर चैनल में सब्सक्राइब कर लेना, लाइक कमेंट शेयर जरूर से करना। आज हमन जाथन घूमे बर, त कहाँ जाथन वो आगे में ब्लॉग में देखत रहना। तो मैं हा थोड़ा देर बाद मिलथों रेडी होके। संगवारी हो, हमन सब झन निकल गे हन एदे जाए बर। और दादी, अंजलि, खुशी अउ मैं मिलथन ओ तरफ बस स्टॉप में। ए हरे हमर गांव के बस स्टॉप। यहाँ से बस में चढ़थे, मतलब यही पास रुकथे बस ह। जे संगवारी मन ना ए जगह आ गे होही ना, ओमन कमेंट में बताना। ए जगह ना मैं वीडियो बनात रहूँ ना, त इमन अपन मुँह ल तोपत रहिस हे, मत बना करके। हमर बस आ गे संगवारी हो, हमन ला जे बस में जाना रहिस ना, ओ वाले बस ह। हमन बहुत जल्दी आ गे रहेन, 8 बजे आ गे रहेन, लेकिन बस ह 9 बजे आइस हे। हमन ला पता नहीं रहिस हे कंफर्म टाइम ह, त हमन जल्दी आ गे रहे हन। मोला तो सुबह वाले बस में जाना ही ठीक लगथे, काबर कि दोपहर हो जाथे ना अब गर्मी के दिन में, त अच्छा नहीं लगे, गर्मी गर्मी लगथे पूरा। संगवारी हो, हमन अब बस से उतर गेन, अउ काबर कि ना हमन ला एकदम जोर से भूख लगत रहिस हे। सुबेरे कन हमन 8 बजे पहले निकल गे रहे हन, लेट हो जाही करके, त हमन होटल में जात हन समोसा ले बर। भूख लगत रहिस हे त मैं तो कुछ खाए नहीं रहे हों ना, त मोला ज़्यादा भूख लगत रहिस हे, त मैं समोसा लेवा हों। अउ हमन ला ना थोड़ा दूर वाले जाना रहिस हे, त हमन ह ना कुछ ले लेथन करके ना समोसा ले हन। दादी केला ले रहिस हे, लेकिन ना केला खाए के मन नहीं होइस, ओला नहीं खाहूँ मैं हा केला ला, समोसा ही खाहूँ। संगवारी हो, हमन के बस आ गे हे। संगवारी हो, हमर बस स्टार्ट हो गे हे। हमन ना बस स्टॉप में ना एकदम जल्दी आ गे रहेन, 8 बजे आ गे रहेन। पहले 8 बजे चलत रहिस हे बस ह करके, लेकिन बस स्टॉप में आन ना तब पता चलिस हे कि बस ह ना 9 बजे आही करके, त 9 बजे तक से रुके रहेन, फिर कहाँ घर जाबो करके। संगवारी हो, आप मन के कमेंट आए रहिस हे कि कोन गांव के हरो करके, त ए वीडियो ना मैं ह ना बाद में बनाहूँ कि मैं कहाँ रथों ओ वाले ला। आप मन अउ कमेंट में बताना कि आप मन ला कैसे वीडियो चाहिए, तहन मैं बनाहूँ ऐसन टाइप से। ए हरे हमर गांव के पुलिस थाना, ए वाले हा। संगवारी हो, हमन गुंडरदेही पहुंच गे हन। हमन ला ना गुंडरदेही से बस चेंज करना रहिस हे। हमर गांव में ना डायरेक्ट धमतरी वाले बस जाथे, लेकिन ओ थोड़ा लेट से आथे करके ना हमन सुबह वाले बस में आहन। गर्मी के दिन में ना बस में जाना बहुत मुश्किल लगथे मोला, काबर कि एकदम गरम गरम हवा आथे, मन नहीं होय एकदम एक जगह बैठे के, त हमन सुबह ही चल देन। गाड़ी हो, हमन दूसरा बस में चढ़ गे हन। अब ये देख, एकदम गर्मी लगत हे। ये तो मोर दादी। कैसे लागत हे? कैसे लागत हे? कैसे लागत हे? कैसे लागत? गर्मी लागत हे, कैसे लागत हे? बस में चढ़ के कहाँ जाबे अउ? ये कहाँ जाऊँ? पोटियाडीह। पोटिया। ये डायरेक्ट पोटियाडीह जाही? पोटियाडीह ला कि तबे धमतरी। हाँ, ले। बताओ, टिकट एक बार बताओ। लास्ट टाइम बैठबे ना तो बहुत ज्यादा धक्का होता है। ये देख, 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 पोटियाडीह टिकट कटावे। संगवारी हो, हमन ला बस में ना एक झन लइका मिल गे रहिस हे, ओला बुलाहन, लेकिन ओ नहीं आइस हे हमन मन पास। संगवारी हो, हमन बस से उतर गे हन। बस से उतर के ना हमन ला ऑटो में जाना हे, हमन ला जाना हे पोटियाडीह से लोहरसी। लोहरसी में ना डायरेक्ट बस नइ जाए। संगवारी हो, हमन ला हमर मंजिल मिल गे। ए दे, मतलब मिलने वाला हे, पहुँचे नहीं हन, पहुँच के मिलथों मैं। हाँ। ए जगह ना मैं घर पहुँच के पंखा के हवा लेत रहे हों, काबर कि ना एकदम धूप में आके ना एकदम अजीब लग गे रहिस हेबे। मोर बहन ह पोहा खात रहिस, ओला भूख लगत रहिस, मोला बोलिस, लेकिन मैं नइ खाओं। संगवारी हो, ए जगह बनत हे पपची, काबर कि ना जोरन में यही ला डालने वाला हे, त पपची बनात हे। मैं भी बनाए में हेल्प करत रहे हों। ए जगह मैं हों, मोर दीदी के ओकर बुआ हे, सास हे, मोर दीदी और मोर बहन मन हेबे। संगवारी हो, ए जगह ना जोरन में डाले बर सात प्रकार से बनात हे सब चीज। आप मन में अइसन बनाथे कि नहीं बनाए, ओला बताना कमेंट में। बिड़िया अउ पपची बनात रहेन अभी, अइरसा तो बन गे रहिस हेबे। ए जगह ना पपची ल ना मैं हा ओमे छेदा छेदा टाइप से करत रहे हों, काबर कि ओकर से डिजाइन अच्छा आथे, अच्छा दिखथे भी। त वही मैं बनात रहे हों, मैं अउ मोर बहन, मैं बनात रहे हों अउ मोर बहन मस्ती करत रहिस मोर साथ।